सब राम सनायां ने घणा घणा प्रणाम। दाता दरियाव जी महाराज री मोक्ष तिथि आज। दाता दरियाव जी महाराज मोक्ष पधारिया ने आज 265 बरस होयगा। और राम सनई संप्रदाय री अपने मारवाड़ में बीज दरियाव दाता ही बोयो, वो पौधो आप ही उगायो और आपां सब दरियाव मंडल है राम सनई। दरियाव दाता जेतारण माता विशेष मेहर री, दरियाव महाराज री पाट है, जिने आपां दरियाव महाराज री जन्मस्थली मानां। तो दरियाव जी महाराज अवतार लेन पधारे संसार में। अवतार दो तरह रा रेवे, नित्य अवतार और निमित्त अवतार। निमित्त अवतार तो कोई काम रा वास्ते आवे, जैसे रामचंद्र जी आया, कृष्ण भगवान आया, वे निमित्त अवतार आया। संसार में भक्तां रा माथे कोई कष्ट आ जावे तो निमित्त अवतार होवे। एक होवे नित्य अवतार, जिनमें केवली भगवंत आवे धरती माथे। केवली भगवंत उन देश सूं आए धरती माथे जन्म लेवे और जीवां ने तारण वास्ते पधारेगा। जीवां ने नरक कुंड बचाए और अमर लोक में भेजे। तो कबीर साहब, दादू साहब, दरियाव दाता, सतगुरु सुखराम जी महाराज, ये नित्य अवतार है। और हर समय धरती माथे नित्य अवतार मौजूद है। एड़ो बतावे कबीर साहब और दादू साहब और दरियाव जी महाराज एक ही आत्मा है, सिर्फ वे शरीर चेंज करियो। सबूं पहला कबीर साहब इन धरती माथे आया, पछे दादू साहब पधारिया, पछे 100 साल बाद में दरियाव जी महाराज पधारिया और जीवां रो उद्धार करियो। जिन टाइम में तीनों संत इन धरती माथे आया, तो अपने भारत में मुगलां रो राज हो, मुस्लिम शासन है दिल्ली में। और उन टाइम सनातन धर्म ने खत्म करनी दिल्ली हूँ आदेश हो। उन टाइम भक्ति करनी और महाराज ज्ञान रो प्रचार करनो, उन टाइम कई चलन हो कि धर्म परिवर्तन करनो, यानी जो सनातन धर्म जुड़ियोड़ा लोग है, वेणो धर्म परिवर्तन करनो और जो दिल्ली में मुस्लिम शासक हो, उन धर्म रा बनाना। और जो राम नाम री भक्ति करता, उन्होंने बहुत प्रताड़ित करिया जाता, मंदिर तोड़िया जाता, मंदिर री जगह मस्जिदां बना दी, बहुत अत्याचार हो। उन विकट स्थिति में, विकट हालात में कबीर साहब, दादू साहब और दरियाव जी महाराज आ केवली भक्ति फैलाई और अनंत ही जीवां ने तारिया। केवली भगवंता। तो कबीर साहब आ भक्ति जिन टाइम ली और बड़ा खरा खरी पाखंड रो खिलाफ कबीर साहब बहुत अभियान चलाया। और लोगां ने भजन करायो। खूब पाखंड के खिलाफ महाराज लिखियो, वचन बोलिया, खुले आम महाराज भक्ति रो प्रचार करियो। कबीर साहब री अवस्था बीत गई, आयु रहगी कबीर साहब री बहुत, शरीर वृद्ध रहगो, कमजोर रहगो। और कबीर साहब ने महाराज घर रो आदेश लियो कि अबे आप अमर लोक में पधारो और आ सत्ता आपरी है, आ आगे कीं ने देन पधारो। एड़ो आदेश कबीर साहब ने परमात्मा घर सूं लियो। तो कबीर साहब परमात्मा ने पूछ्यो, हो महाराज, आ सत्ता किने दे? एड़ो कुण है भारी संत जिने आ सत्ता देऊं और जो इनो प्रचार कर सके? जण के वही गुदड़ जी महाराज हा एक जो 100 साल वृद्ध हा, 100 साल की अवस्था देखी मैंने बात री कि वो वेणा कने पधारो आप। कबीर साहब ने परमात्मा घरों आदेश है। और वेणे कने जाए वेणु मिलो आप। तो कबीर साहब वेणे गुदड़ जी बादशाह हा, 100 साल उम्र है, वेणा कने गया। और परमात्मा घर सूं हुक्म लियो कि अबे 100 साल बाद में गुजरात रा माय दादू साहब रहेला, वेणे आ सत्ता महाराज री दे दीजो। किने दी? 100 साल बादशाह ने काम होतो कि 100 साल पछे गुजरात रा माय दादू साहब जन्म लेला, आ सत्ता बादशाह आपने उन्हां कने ले जाणी है और वेणे वन में प्रवेश कराणी है वेणे। जणे गुदड़ जी कबीर साहब ने कियो, ओ महाराज, म्हारी तो खुद री अवस्था 100 साल है और अबे आप कहो 100 साल पछे आप उठे जायन दीजो, इतो मैं थोड़ी जीऊं, वो तो काम आप ही कर लो नी। जण कियो भाई कबीर साहब के म्हारे तो राम जी रे घरों आदेश आयो और वो महाराज राम काज है, एक तो रे राज काज है जो आपां जगत रो करां, एक है राम काज जो राम जी रो काम करे, संत जन जो सत्संगत करे, जीवां ने तारे, चेतावे, ओहदो लेन आवे, तो वो राम काज है। कबीर साहब ने बादशाह ने कियो कि परमात्मा घरूं आदेश है कि 100 साल तो आपने रेगा है और 100 साल तक आपरे कीं नी बिगड़े। आप मस्त रहो, राम जी घरूं आदेश है और आगे कई करना है, राम जी आपने रस्तो बताई दी। यूं के और कबीर साहब शरीर छोड़ दियो, मगे जाए और कबीर साहब शरीर छोड़ दियो। अब वे बादशाह 100 साल तक राम जी रो नाम लेता रिया और वो सत्ता री जो पराक्रम हो गांव में हो वेने संभालता रिया। 100 साल बाद में परमात्मा घरूं आदेश लियो कि अब आप गुजरात पधारो। जण वे 200 साल की अवस्था में वे बादशाह मारवाड़ गाडो करियो, बैलगाड़ी करी, दो चार रामसनेही साथे लिया और धीरे धीरे गुजरात वास्ते रवाना व्या। 200 साल की अवस्था में महाराज रा काम वास्ते 100 साल तक और इंतजार करियो कि मने महाराज जो काम भोळायो है वो मने करनो है। बड़ी दृढ़ता आई और महाराज रा घरों आदेश मान्यो है। 200 साल तक आपरी अवस्था ने संभाली। पछे आप बादशाह पधारे गुजरात, जठे परमात्मा आदेश करियो कि आप उठे पधारो। उठे बच्चा खेलता पांच सात एक। 62 री अवस्था ही, लंबी दाढ़ी बढ़गी, बाल लंबा रेगा, 200 साल री अवस्था, कमर झुक्योड़ी। उणने देख ने म्हे बच्चा भागा कि कुण आयग्यो, विचित्र रूप है। तो उठे एक बालक ढूकियो, वो बालक आय ने बादशाह ने प्रणाम करियो। ज्यूं संत फरमावे के शेर आवे नी, शेर आवे जणे दूजा जानवर सब नहाय जावे। शेर रा कने कुण आए? जको शेर रो बच्चो रहे वो ही आए, दूसरो नी आवे। तो वे बालक आय ने महाराज ने, बादशाह ने, गुजर जी ने प्रणाम करिया। 2 आना काढ़ दिया बादशाह ने बच्चा ने, बेटा प्रसाद लेन आ। जणे बच्चो गांव में जाए और तो कोई प्रसाद नी मिली, मीठो पत्तो पान रो लेन आयो, पान खावां नी आपां, वो पान लेन आयो। वे बादशाह वो पान जीमियो, के बेटा अबे इणी पीक आ मैं कठे थूकूं? जणे वो बच्चो कियो, महाराज, और तो कोई जगह नी है, म्हारा मुख रा मांय आप थूक दो आप ही। केवली भगवंता ने धन्य हो, धन्य हो। वे बादशाह 200 साल की उम्र उण बच्चा रा मुंह में पीक थूकी और वा सत्ता प्रवेश हुई बच्चा में। और वे बच्चा वे दादू साहब। वे पहचान लियो, हो महाराज, मैं आपने पहचान लिया। म्हारो काम मने परमात्मा को हुक्म कर दियो, मने अबे जीवां ने तारणो है, मारवाड़ जाय ने मने वो काम महाराज को करणो है। और वे गुजर जी बादशाह सत्ता प्रवेश कर, आपरो काम कर और राम जी घरों आदेश लेन शरीर छोड़ दियो कि भाई म्हारो काम राम जी घरों पूरो वेगो है और वे शरीर छोड़ दियो। अबे दादू साहब बाली अवस्था में हा, थोड़ा युवा अवस्था में आया और दादू साहब उठूं ज्ञान रो प्रचार शुरू कर दियो। और उठूं बैलगाड़ी ले, राम सनैन ले और कियो भाई अबे नागौर जो मांय मारवाड़ हालां, रहण चालां, उठूं अपणे महाराज रो ज्ञान फैलावां। गुजरात को विचार करियो दादू साहब, केवली भगवंत रिया, कबीर साहब री सत्ता प्रवेश करी दादू साहब में परमात्मा रा हुक्म सूं। और पछे वे रहण आया, रहण आय ने दादू साहब ठाकर साहब ने समाचार भिजवाया कि म्हे अठे सत्संगत करणी चावां, 4 दिन मेळो करणी चावां, मने आज्ञा देवो। ठाकर साहब देख लियो, दादू साहब अठे मेळो करी ने जीवां ने भरमाई देई, सत्संगत करी, मने कोई पूछेला कोनी। आ रहण है, आ संतां री रहण है। अब आ तो म्हारे ठाकर साहब म्हारो राज चले, पर संतां रो चले। जणे मना कर दियो कि आप तो कठे दूजी जगह जाय सत्संगत करो, रहण में सत्संगत नहीं करूँगा। जणे दादू साहब कियो, कोई बात नहीं, मने आप अठे सत्संगत नहीं करण दी, कोई बात नहीं, लेकिन म्हारो भी एक वचन है कि भाई अगम वचन दादू कहे, 100 बरसां एक संत, दरिया प्रगटे रैण में तारे जीव अनंत। अमर लोक रा वास्या ने धन्य हो, धन्य हो। कि ओ ठाकर साहब, 100 साल बाद में इणी रैण नगरी रा मांय दरियाव जी महाराज आवेला और अठे रहेला और रैण दरियाव महाराज जी बांधेला। यूं कहन दादू साहब उठूं निकल गया। और दादू साहब ज्ञान रो प्रचार करियो। दादू साहब रो शरीर परमात्मा रो हुक्म आयगो। पहली पीढ़ी कबीर साहब, दूजी पीढ़ी दादू साहब। परमात्मा घरूं तीजो अवतार के भाई जाओ दरियाव दाता, आप पधारो जगत में और जीवां रो उद्धार करो, ऊपरों आदेश दियो। तो अबे अठनूं दरियाव जी महाराज रो आदेश रियो, परमात्मा घरूं जगत में आवणो, दादू साहब शरीर छोड़ दियो। अठने अपने इण जैतारण नगरी रे मांय, आ जैतारण नगरी जठे आपां बिराजिया, जठे संत रिया है, अठे एक खतरिया रो मोहल्लो और मंछाराम जी खतरी हा और जीजी बाई हा, दोनों पति पत्नी हा। वेणे कोई बाल बच्चो नी हो। हाँ, खतरी। हाँ, खतरियाल परिवार हो। वेणे कोई बच्चा बच्ची नी हो। आ बात करीब 300, 325 साल पहले की है। 1733 की बात है। तो वेणे कोई बाल बच्चो नी हो जणे वे जीजी बाई सुबह पणियारी पाणी लेवण जावता जैतारण मांय। तो कोई लुगायां मिलगी, सुबह सुबह 4-5 बजे महिलाएं जाती औरतां, कि आज आपां किना हुगन ले लिया, इने तो कोई बाल बच्चो ही नी है, किनो मुंडो देख लियो। यूं करने टोन कसियो। वे जीजी बाई घरे आइन खूब रोया और रात दिन अरदास करी, हो महाराज, या तो म्हाने कोई बच्चो देवो या म्हाने इण दुनिया ऊं उठायो। अठीने दिल्ली रे मांय शासन आयगो किनो, औरंगजेब रो। मुस्लिमां रे मांय औरंगजेब रो शासन आयगो। औरंगजेब जगह जगह धर्म परिवर्तन करावता लोगां रो। जो भी राम जी रो नाम लेवे उन्हांने ठोकता, पीटता और अधिक हूँ अधिक धर्म परिवर्तन करावता। जको धर्म परिवर्तन करता उन्हें राज की तरफ रुपया मिलता और जो भी करता। जणे वे जीजी बाई ने मंछाराम जी कियो भाई, अबे नी तो ही अपणा अठे तो लोग धर्म परिवर्तन करावे, रोज राज रा घरूं ठोका पींजो रेवे, अपणे बाल बच्चो है नी। आपां कांई करां, आपां तो यूं करां, अठूं हाल जावां द्वारका, और द्वारका हाल ने जल समाधि ले लां, यानी द्वारका रे मांय आपां दोनों कूद और आत्महत्या कर लां, जिने जल समाधि केवां नी, आत्महत्या कर लां आपां। अपणे नी जीवणो। एड़ी जगत में रहणो ही नी, जको अपणे माथे टोन कसे, जठे धर्म अपणे राम जी रो नाम नी लेवण दे। यूं कर दोनों ही गया गुजरात रा मांय द्वारका। मनसाराम जी जेतारण हूँ गाडो कर और द्वारका गया। सुबह 4 बजिया अष्टमी रा दिन कि भाई आज सुबह आपां जाए और द्वारका में कूद जावां, जल समाधि ले ले। वे निकलिया जल समाधि लेने और देखे द्वारका में एक कमल रा फूल रा में एक बालक आ रियो, माथे सफेद कपड़ो ओढ़ियोड़ो है और उण बालक रो कांई तेज है। ज्यों वे जीजी बाई और मनसाराम जी उण बालक ने देखियो, उन्हें लेन गले लगायो। वेणा जीव में जीव आयो कि राम जी अपने कृपा कर दी है। और नहीं, वेणा स्तन में धारा नहीं छूटी। एड़ो अलग अलग, मतलब अलग अलग संत अलग अलग बखान करियो। तो बतावे कि अबे उण बच्चा ने ले और वे द्वारकाधीश रा मंदिर माथे गया। मंदिर माथे गया, जणे कियो भाई के मंदिर रा जको पुजारी हा बंसीलाल जी, द्वारकाधीश मंदिर रा मुख्य पुजारी हा बंसीलाल जी। वेणे मनसाराम जी आ बात बताई कि म्हाने बाल बच्चो नी हो, म्हाने द्वारका रे माय वो बालक मिलियो कमल रा फूल में, और म्हाने इण बच्चा ने दूध पिलाणो है। बंसीलाल जी रे बच्चो रियो तो जो 4 दिन पहले ज गुजर गो। और वेणी पत्नी बंसीलाल जी पत्नी विलाप करती ही। जण बंसीलाल जी कियो, भाई, मारे पत्नी विलाप करी, मारे बच्चो 4 दिन पहले ज गुजर गो है, आप मारे घरे हालो, इन बच्चा ने मारा घर वाला दूध पिलाए दी। तो बंसीलाल जी जको द्वारकाधीश रा मुख्य पुजारी हा, वे आपरा घरे बच्चा ने लेगा, दरियाव दाता ने बाल्य अवस्था में, और करीब 6 महीना तक उठे रिया वेणा घरे, और दरियाव दाता उणां माता रो दूध स्तनपान करियो। अबे वेणे आवणो मारवाड़। कियो भाई मनसाराम जी, कियो अबे मारवाड़ चालां, आपणे जेतारण हालां पाछा, खूब रे लिया अठे। और दरियाव नाम राख्यो दरियाव, क्यों दरियाव में मिलिया। और कई तेज बालक रो। तो अब कियो मारवाड़ चालां केणु, साधन कठे और पैसो कठे, गुजरात हूँ अठे जेतारण आवां कीकर? जणे जयपुर रो एक परिवार हो, खड़िया परिवार हो, सोनारा रो, वो छकड़ी ले और दर्शन करना वास्ते द्वारकाधीश गयो। उणांने जको छकड़ी चलावतो, उणो अंश समो आयो। अंश समो आयो जणा अबे सेठां ने तो चाहिए छकड़ी चलावण वालो, और मनसाराम जी तैयार है छकड़ी चलावण ने। जणे वेणो मिलाप लिखो कि आप भी मारवाड़ रा हो कि मैं भी मारवाड़ रा, माने मारवाड़ जाणो है। कि मनसाराम जी आप बैल खड़ लेवो कईं? कि हाँ, मैं बैल खड़ लूँ। तो माने तो यही चाहिए, माने आप जेतारण छोड़ दो कि छोड़ दूँ, उठूं आप दूजो किने भेज दो कि भेज देवां। यूं कर मनसाराम जी, दरियाव दाता, वेण खड़िया परिवार रो परिवार और वेण जीजी बाई वे छकड़ी में सवार रही और द्वारका हूँ रवाना रिया जेतारण वास्ते। पाली कने आया, वो पाली अपनो है, अठे आया, अठे आया ने रात रेगी, रात रेगी जणे जैन दादावाड़ी बणियोड़ी, उठे आराम कर लियो सब जणा, सब जणा दरियाव दाता भी उठे आराम कर लियो। दरियाव दाता ने एक पालणा रे मांय सुलाई दिया। तो उण जैन मंदिर मांय एक जती हा, तंत्र विद्या रा जानकार हा। वे जती दरियाव दाता ने देख्या कि वो बालक बड़ो अद्भुत है। आपरी दिव्य दृष्टि हूँ देखे कि वो बालक अद्भुत है और वो नाम करेला। और इने मारो चेलो बणाय लूं तो इणा लारे मारो ही नाम रह जी। भाई चेलो मूंगा रही तो गुरु रो ही नाम रही। जण जती ने आयो लोभ। जण मनसाराम जी ने कियो, भाई वो बालक मने दे दो। मनसाराम जी के बापड़ा, नीठ तो मिलियो। थाने दे दां, माने तो मरियोड़ा ने हा आया ना, थाने के दे दां। जण कियो थाने मैं रुपया दे दूं। के बापजी माफ करो, नी तो कोई रुपया चाहिए, नी कोई टका चाहिए, माने तो मारो बालक चाहिए। जणे वो जती कियो यूं नी माने, वो तंत्र विद्या करी। कमरा में बैठ अन तंत्र विद्या करी ने एड़ी विद्या करी कि इण बालक ने उठाय ने कमरा में लियो। अबे दरियाव दाता रात रा पालना में सो रिया है, वो तंत्र विद्या करी जती और ज्यूं बालक ने उठावण लगा दरियाव दाता ने, और उण जती रे जाला छूट गई शरीर में। और जती दौड़ेड़ो बाहर आयो, मैं तो बळूं हूँ, बळूं हूँ। जण आयन मनसाराम जी रे पगे पड़ियो, मैं तो बळूं भाई, थे मने बच्चा रो ना दियो ने मैं इने जबरदस्ती मारी विद्या लेवण लागो, अबे मारे सहाय करो। मनसाराम जी बड़ा भोळा साधारण आदमी हा, दरियाव दाता रा पिताजी हा, कि भाई मने मालूम नी है, थाणी कई विद्या है, इण बालक री कई विद्या है, थे जाणो न बालक जाणे। जणे पालना रे मांय दरियाव दाता हूँ वो जती माफी मांगी कि हो दरियाव दाता, मने गुनाह माफ करो, मारूं गलती रेगी। जाणे उण जती री ज्वाळा शांत री। भगवंता ने धन्य हो, धन्य हो। जाणे सुबह री मंछाराम जी ने कियो, अठूं तो हालो, भळे कोई बिघन उठी अठे। हाँ। अब वे मंछाराम जी विचार करे कि वो बालक अपणे ही मिलियो न कैसो मिलियो है। नीठ तो मिलियो और अभी हरू रेगी चीजां। कीकर रुकाळ आई। जाणे आगे आया, पाली हूँ बारे आया। तो एक पुनागर माता भाखरी है पाली रे मखने। आपां जाडण हूँ पाली जावां जाणे डावे हाथ में आवे, मोटी भाखरी है, पुनागर माता जी है, बड़ा पराक्रमशाली माता जी है और हजारों लाखों लोग उठे जाया करे। वण माता जी ने उठे इस मालूम चली के दरियाव दाता जा रिया है द्वारका हूँ जेतारण। बहुत बड़ा महात्मा, अनंत केवली भगवंत है और म्हाने उणां दर्शन करना है। जण वे भाखरी माथूं माता जी आए ने वो गाडो रुकाई दियो। अब वे मंछाराम जी गाडो हलावता, वे कि अब वो भले रुकाई देगो है, वो गाडो हली कोनी। अब वो कहीं बिघन उठिया। जण वे बणे घरवाली आके गाडो हलाओ नी, कि अब हलावां के हाले तो हलावां, कि अबे कांई रियो, कि अबे तो इण बालक ने बूझां, 6 महीना रो बालक है दरियाव दाता, इने कहो भाई अब कांई थारी लीला होट भाई। जण वा माता प्रगट री, वण सबां ने कियो है, बहुत बड़ा केवली भगवंत है, ए आपरा घरे आया है और इतना भारी संत है, केवली भगवंत है, बड़ा बड़ा ज्ञानी, महात्मा, साधु, संत, बादशाह एने प्रणाम करेला और अनंत जीवां ने तारेला। और मैं प्रणाम करण वास्ते आई हूँ संतां रा, इण वास्ते मैं अठे आपरा कने दर्शन करिया हूँ। आप पधारो, म्हारा दर्शन कर लिया मैं दरियाव दाता, और अब आप पधारो। थाने नमो नमो गुरु दरिया। तो उठूं वे सब जणा मंछाराम जी, दरियाव दाता और सब संत जन जेतारण आया। जेतारण आया, मंछाराम जी ने आपरा घरे रुका और वे आगे गया। अबे करीब 6 साल की उम्र बाद दरियाव दाता रा पिताजी मंछाराम ने शरीर छोड़ दियो। और वेने माता जी कियो कि अबे मैं एकली अठे कांई करूं। वे दरियाव दाता ने आपरे पीर यानी नाने रे रहण देगा, नाना जी कने। और दरियाव दाता रो लालन पालन रहण देगा। अबे जेतारण माथे देखो, अपणे माथे टालणपुर री विशेष कृपा री है। कीकर री है? जेतारण में जठे दरियाव महाराज रो पाट बण्योड़ो है, अठे दरियाव जी महाराज खेलता। जण सुख सारण जी महाराज आया जेतारण। जिते जेतारण में जगह किणी मालूम नी थी। सुख सारण जी महाराज अठे उकड़ी थी, होटा नाका नी, उकड़ी थी। तो सुख सारण जी महाराज अठे आया जेतारण, टालणपुर। आए ने कियो भाई, इण जगह ने साफ करा। कियो क्यों बाबजी? के अठे तो केवली भगवान दरियाव जी महाराज खेलता, आ रमणी ही दरियाव दाता री, आ जन्म स्थली बाजी के। अठे सुख सारण जी महाराज रा आदेश हूँ ई जगह ने साफ कराई, कवर कराई और पछे दरियाव महाराज जी पाट आ स्थान बण्यो। तो टालणपुर सुख सारण जी महाराज इण जगह ने उजागर करी। और अठीने दरियाव जी महाराज रैणा मांय विराजता। ज्यूं लावणी में आयो, दरियाव दाता पालणा मांय आराम करता। माता जी पाणी लेवण गी, धूप आयगी चेहरा माथे, तो नाग देवता आयन दरियाव दाता रे छियां कर दी। माता जी आयन देख्यो, हो नाग म्हारा बच्चा ने खा दी। तो नाग की निजी माता जी आया, नाग देवता को निकल गया। जणे वेण माता जी ले जाई और पंडित ने पूछियो कि वो बालक है कई चीज है, कणी तो नाग आवे न, कणी जती आवे न, कणी माता आवे न, कणी की आवे न, है कई यहाँ? पतो तो करो, कोई कुंडली तो देखो। जणे कियो भाई, पुरुष नहीं है अवतारी, ए तो अवतारी संत है, बहुत बड़ा संत है, दरियाव है और जगत में नाम करेला और अनंत जीवां ने अमर लोक में भेजेला है और एना नाम रो पंथ चलेला। इन बालक को ध्यान रखो। जणे दरियाव दाता रैणा मांय खेलता। अठीने जोधपुर मांय अभय सिंह जी रो राज हो। अभय सिंह जी एक मेळो करियो संतां रो और पूरा देश हूँ ऋषि मुनि बुलाया। जणे काशी हूँ संत जन आया, जोधपुर जावता। जण रैणा मांय बच्चा खेलता, दरियाव दाता वण साथे बच्चा साथे खेलता। जण वे ऋषि मुनि दरियाव जी महाराज ने देख्या, जण कियो भाई, यो बालक बहुत अद्भुत है, इने माता पिता कठे? जण नानो सो मिलिया कि बालक ने मने दे दो, म्हां पढ़ावां लिखावां। इने बालक ने म्हां खूब विद्या देवां, बहुत आगे जाई। जण कियो महाराज ठीक है। जण वे ऋषि मुनि पहला तो गया जोधपुर, यज्ञ संपूर्ण करन पाछा रैण आया और दरियाव जी महाराज ने पढ़ाई लिखाई वास्ते आपरा साथे ले गया। और दरियाव जी महाराज संस्कृत, फारसी और हिंदी इना बहुत बड़ा ज्ञाता रेगा। खूब शास्त्री पढ़ाई करी, वेद, पुराण, उपनिषद सारा पढ़िया, खूब ज्ञान ले लियो। और पाछा दरियाव जी महाराज रैण पर आ गया। रैण आई और रैणा कने एक तो है लाखा सागर, एक कने है राम सागर, जठे शिव जी रो मंदिर है। उण राम सागर में रह और दरियाव दाता पढ़ाई करता। और जिण शिला माथे बैठता, वा शिला आज भी तीरे। दरियाव दाता रा नाम आज भी पत्थर तीरे। आपां हर कृष्ण जन्माष्टमी में मेळा में रैण में पत्थर तिरावे। किने मन में कोई शंका रहे तो वो जान दर्शन कर सके। दरियाव दाता रा नाम सूं आज भी पत्थर तिरे। पत्थर तिरे तो आपां नर हां, आपां क्यों नहीं तिरां दरियाव दाता रा नाम सूं? वण केवली भगवंता रा नाम में तो पराक्रम है। तो पढ़ता पढ़ता विचार आयो कि सतगुरु बिना मुक्ति नाई। जण कियो अबे गुरु तो किनी करिए ही नहीं, इतना पढ़ लिया, इतना ज्ञानी बन गया, इतनी विद्या भाषा सीख ली, शास्त्री रेगा, जणे किने करां गुरु? जण आकाशवाणी री, आप प्रेमदास जी महाराज कने जाओ और जोड़ मत करना दरिया सा, कोई तरह रो वाद विवाद मत करजो, क्यों ज्ञान तो उन्होंने कोई जीत ही नहीं सकतो दरियाव दाता। तो दरियाव जी महाराज प्रेमदास जी महाराज कने गया और प्रेमदास जी महाराज जको बीकानेर में रिया, 20 साल रिया, उन्हें बाद में वे जन्म ताई भक्ति करता और वेने भी गुरु री खोज ही, वे भी घर छोड़ निकल गया। घर छोड़ निकल गया, जणे 6 साल तक घूमता रिया प्रेमदास जी। आखिर में संतदास जी महाराज मिलिया, संतदास जी मिलिया प्रेमदास जी ने। तो संत दास जी महाराज मिलिया और प्रेमदास जी महाराज संत दास जी ने गुरु करिया और दरियाव जी महाराज प्रेमदास जी महाराज ने गुरु करिया और महाराज रो ज्ञान लियो और वो दरियाव मंडल चलायो। तो दरियाव महाराज री उण कृपा सूं आपां आज जेतारण में आज सत्संगत कर रिया हां। दरियाव जी महाराज आपरा सिखां री खूब रक्षा करी। जठे जठे नाम लेवे शिष्य, उठे हाजिर रेवतो। वेणा पराक्रम सूं खूब जीवां रो उद्धार रियो। सुख सागर जी महाराज आपरी भगतमाळ लिखी और भगतमाळ में उदयवीर कस्तूराबाई री पर्ची लिखी, उणमें आप दरियाव दाता रो पराक्रम रो उल्लेख करियो और वो भी बतायो कि जको राम जी री भक्ति करे और जको राम जी रो विश्वास कर ले, उण राम जी रक्षा राखे, उणने कदी हार नी आवे। तो महाराज फरमावे, उदयवीर जी और कस्तूराबाई री पर्ची रे मांय सुख सागर जी महाराज फरमावे केता हरि भगता हुआ, गुरु भगता जग माय, गुरु भगता हरि भगत को बेरो कहूँ सुणाय। हरि भगता हर पूजसी, गुरु भगता गुरु सेव। सुख सारण यामें गिधक, गुरु नारायण देव। सबसूं ऊंचो पद है, अगर सबसूं ऊंचा है गुरुदेव। हरि व्यापक सो हो रया, सब घट ठामो ठाम। सुख सारण सतगुरु बिना, कौन कहावे राम। सतगुरु जी बिना राम की भक्ति कुण करावे इस संसार में? हरि उतपत कीनो सबे, नख चख पिंड अर प्राण। सुख सारण सतगुरु बिना, भगत न भावन ज्ञान। सतगुरु जी महाराज रे बिना नी तो भक्ति है, नी भाव है, नी ज्ञान है, कुछ नहीं है। सतगुरु जी महाराज की कृपा रहे तो ये सारी चीजें है। किस्तूरा उदे राम जी हुआ गुरु भगता, जिण की परची कहत हूँ मन उन मान जता। किस्तूराबाई और उदयगिरी ये गुरु भगत रिया, दरियाव महाराज शिष्य रिया। सुख सारण जी महाराज इणां पर्ची रे मांय उल्लेख करियो है, कैसा भारी भगत रिया और दरियाव जी महाराज कैसी रक्षा करी। बीकानेर गांव बाखासर, एक उदयगिर सामी, हिंगलाज परसण को चाल्यो, अंत आतुर ने हकामी। आकासर गांव है बीकानेर जिला रे मांय, उठे उदयगिर जी रहता, गोस्वामी आवे और वेणे मन में आतुरता लागी, ऐसा कोई गुरुदेव मिल जावे जो अपनो जन्म मरण मेट देवे, आ आत्मा पाछी गर्भवास में नी आवे, ऐड़ा गुरुदेव मिल जावे। और ऐड़ी चावना मन में ले, ऐड़ो मन में विचार कर और घरों निकलगा कि अबे घरे जणे जावां जिण टाइम गुरुदेव मिली कोई, ऐसा संत जन मिली। दरस परस द्वारका आयो, उलट चढ़्यो गिरनार। कारज करे हमारा। एड़ा कोई संत जन मिल जावे जो मारो कारज कर जाए आत्मा रो, उण तलाश में गिरनार जी। भूखो प्यासो भयो दिन राती, दिवस तीसरे पायो। धूणी देख काठ बिन जलती, मनां भरोसो लायो। तीजे दिन एक धूणी चलती देखी, मांय कोई काठ बाट कीं नी, जोत करां जण बाट है वा ई नी, यूं ही धूणी बलती। जणे उदय गिरी जी ने विश्वास है कि अठे कीं चमत्कार है, अठे कोई संत जन है जो मैं जिनी खोजना चाहूँ, जिने मैं चाहूँ, वे मिल सके। जणे उठे एक गुफा ही, गुफा रे आगे बड़ो पत्थर लागोड़ो, शिला लागोड़ो। जोगी एक गुफा के माई, आड़ी शिला लगाई। सांझ पड़ी धूणी पर आयो, लग्यो उदे गिर पाई। उण गुफा हूँ शाम रा एक साधु निकलिया, देख के धूणी रा बारे उदयगिरी जी बैठा है। उदयगिरी जी ने देख ने वे साधु कांई कियो, रे बाला खुदियारत भूखो, पान बेल का लाई, पांच पात को ग्रास बणायो, खुदा दूर भगाई। हे भाई उदयगिरी जी, वे जोगी भी बड़ा सीधा, वे सब आगे लारे देख लेता कि उदयगिरी जी थे भूखा, भोजन करो, भोजन करायो, पत्ता रो जो भी भोजन हो, भोजन करायो, पांच पत्ता दिया। और कियो, धूणी माय गूदड़ी ताजी, ठंड लगे तो काढ़ी, पहली हाथ जळन को लागो, दियो दूसरो ठाड़ी। ओ उदयगिरी जी, धूणी रे मांय गूदड़ी ले लो, सर्दी लागी। उदयगिरी जी हाथ घालियो, हाथ बळण लागो। सिद्ध वे जोगी आज्ञा दी, उणां बाद में गूदड़ी लेन आराम करियो। अबे दूजे दिन सुबह रियो, निर्वत रे वे उदयगिरी जी जोगी ने आइन प्रणाम करिया। जोगी कहे सुणो रे बाला, यां तोय कौन पठाया? दर्शन किया अबे तुम जाओ, जासूं चल कर आया। हो उदयगिरी जी, आपने अठे कुण भेजिया? आप अठे कीकर पधारिया? अबे आप दर्शन करिया और अबे आप पधारो। आ तो धूणी है, आया राती वासा ले लिया, दर्शन कर लिया, जाओ। अबे उदयगिरी जी कांई कहवे, कहो उदयगिर कामें जाऊं, आयो शरण तुम्हारी। दिन दिन भाग दर्शन मोय दियो, कीजो मुगत हमारी। ओ महाराज, मैं तो आपरा शरणा में आयो हूँ और आप मने कहे पाछा जाओ, मैं की जगह जाऊँ? मारा दिन भाग आपरा दर्शन देगा, मारी मुक्ति करो, मने ऐसो भेद देवो, मारी आत्मा गर्भवास में नी आवे, जन्म मरण में नी आवे। जण वे जोगी कांई फरमावे, सांझो जोग जुगत दूं कूची, अमर करूं कळ काया। ओ उदयगिरि जी, ऐसो जोग दे दूं, ऐसी विद्या सिद्धि दे दूं, अमर करूं कल काया, काया ने अमर कर दूं, लाख बरसां उमर कर दूं, लेकिन जीव की मुक्त नहीं भाया, जीव री मुक्ति म्हारा कने नहीं है। अब उदयगिरि जी ने तो आत्मा रो कारज चाहिए, लाख बरस की उम्र नी चाहिए। जण उदयगिरि जी कांई फरमावे के काया अमर किया होय कांई, लाख बरस तोय छीजे, आवागमण मिटे भव मेरा, जीव को कारज कीजे। ओ महाराज, लाख बरस उमर करणो कह रही, लाख बरस भी तो घट जाई, एक दिन खत्म रही। आज अपनी कोई लाख बरस उमर कर दे तो लाख बरस भी तो खत्म रही एक दिन। आवागमन मिटे भव मेरा, जीव को कारज कीजे। हो गुरुदेव, मैं पाछो गर्भवास में नी आऊं, म्हारो जीव रो कारज करो। जणे जोगी कियो, भाई जीव रो कारज तो म्हारे कने नहीं है। तो महाराज आप मने रस्तो बताओ, आप तो इतना बड़ा सिद्ध हो। उदयगिरि जी कियो जोगी ने। जण वे जोगी कियो, भाई म्हारा कने तो आ चीज है नी, मैं थाने एक पतो देऊं, उठे मारवाड़ जाओ। आप गुजरात हूँ, गिरनार गुजरात में आयोड़ो है, अठूं आप पाछा मारवाड़ जाओ, उठे जाओ। जण कांई कियो है, मुरधर देश माय एक प्रगट्या, बड़ा पुरुष अवतारी, रैण नगर नाम दरियासा, जीवा काज देधारी। आप मारवाड़ में जाओ, बड़ा पुरुष अवतारी, परमात्मा घर सूं अवतार ले और रैण नगर में दरियाव दाता प्रगट रिया है और जीवा काज देधारी। वे जीवा रो उद्धार करण वास्ते देह धारण करी है। बहुता जीव तिरे जग माही, वे जन तारण आया। दास कबीर नाम दे दादू, ऐसा मोय लखाया। बहुता ही हंसा ने वे तारे और वे जन तारण आया, दरियाव दाता वे तारण ने, जीवा ने तारण आया है। दादू दास कबीर साहब है, दादू साहब है, नामदेव, कबीर साहब दादू साहब है, वे वेणे रूप आ, वेणे रूप है दरियाव दाता है। आ वेणा शरणा में जाओ। वांसूं मिल्या एक रो पूठो, हम पासे तुम आजो। ले पाषाण धर्यो कर माही, हीरो भेंट चढ़ाजो। हो उदयगिरि जी, रैण पधारो, दरियाव दाता कने जाओ, वेणा कने जाए दर्शन करने पाछा म्हारा कने आईजो। और एक पत्थर हाथ में लियो वे जोगी जो हीरो बन गो, कि वो दरियाव दाता ने म्हारे तरफ सूं भेंट चढ़ाईजो, जोगी कियो। और उदयगिरि जी ने कियो कि आप जाओ, रैण जाओ। अबे उदयगिरि जी तो ज्यों ही सिद्ध रा वचन सुनिया और उठूं सदगुरु धारण कर दिया दरियाव दाता ने। सिद्ध का वचन सुनत सुख हुआ, मन ही सतगुरु धार्या। रैण आय उदयगिर पूजे, सांझू साध पधार्या। अठे सतगुरु धारण कर लिया उदयगिरि जी उठूं गिरनार में कि म्हारा सतगुरु दरियाव दाता है। अठने वे रैण आया और दरियाव दाता सभा में पहली कह दी, भाई आज उदयगिरि जी आवेला। अवर ज्ञानी आ, सारी चीज दरियाव दाता ने मालूम चलती। आगूं ही कृपा कर बोल्या, आज उदयगिर आयो। गढ़ गिरनार हुआ दिसदाता, जोग्या जीव पठायो। इतनी सुणी उदे गिर हरस्यो, प्रेम उमंग घट आयो। ले परसाद किया सिर सतगुरु, हीरो भेंट चढ़ायो। उदयगिरि जी आए, दरियाव दाता दर्शन करिया और सतगुरु धारण करिया, वो हीरो जो लियो जोगी दियो, वो भेंट चढ़ायो। जण दरियाव दाता फरमावे, हीरो लेवो तुम्हारा तुम ही, राम राम हम दीनो। जोग्या पास भले मत जाजो, कोल आवण को कीनो। हो उदयगिरि जी, हीरो तो आप राखो और राम नाम रूपी भक्ति आपने दी ही। जको कोल आप जोगी कने करियो कि आप पाछा जोगी कने, उन्होंने बुलाया थाने, अब जावण री जरूरत कोनी और घरे पधारो, भजन करो। महाराज री आज्ञा लेन भजन में लाग गया। गांव आए, आपरे आकासर आया उदयगिरि जी और भक्ति में लाग गया। आज्ञा लीवी आकासर आयो, भगत पुरातम जागी। सरवण सुण्या शब्द झणकारा, सुखमण छुव्या लागी। और पुरानी पूर्वली भक्ति प्रकट है उदयगिरि जी रे घट में, और घर आए भजन करण लागा। एक दिन साध पधार्या वन में, जोगी उड़े आकाशा। मंत्र लिख्या गोटका मुख में, देखे तो धरी आशा। दरियाव दाता वन में पधारिया। अठीनूं वे जोगी आकाश मार्ग उड़तोड़ा निकलता हा और वे आपरा मंत्र देख्यो के तो दरियाव दाता है। जण वे जोगी नीचे आया, उड़तोड़े जावता। उतर सीधा वंदना कीनी, हाथ जोड़ सिर नाया। बदरीनाथ के दर्शन जावा, गिरनार सूं आया। ओ महाराज, नीचे आए दरियाव दाता री, वे जोगी, जको लाखां बरस उमर कर दे, जको हवा रा मांय विचार घूमता वे, वे आए दरियाव दाता री वंदना करी, परिक्रमा करी और कयो, आपरा दर्शन देखा, धिन भाग है महाराज, मैं गिरनार सूं आयो, अबे बद्रीनाथ जाऊं। जणे दरियाव दाता फरमावे वेण जोगी ने, उदे राम को या तुम मेल्यो, वचन तुम्हारो पायो। उण तो सुरत मिलण की कीनी, बिन आज्ञा नहीं आयो। हो जोगी, उदयगिरि जी ने आप भेजिया म्हारे कने आया, वे पाछा आप कने आवण नी करी, लेकिन म्हारा आदेश बिना नहीं आया। और यूं दर्शन कर और वे जोगी चल्या गया आपरे बद्रीनाथ। दरियाव दाता पधार गया राम द्वारे। उदयगिरि जी आयग्या आकासर गांव आपरे। अठीने महाराज फरमावे, एक कस्तूराबाई महाजन रे घरां विक्रमपुर गांव में, वेणे संतां री बड़ी साल ही खोज ही कि कोई संत मिले और म्हारा जीव रो कारज कर दे। जणे वे कस्तूराबाई गांव में कोई भी संत साधु आवता, वेणी सेवा पूजा करता, वेणे घरे लावता, जिमावता और एक ही बात कहता कि म्हारा जीव रो कारज करणो महाराज। लेकिन ज्यूं उदयगिरि जी ने कोई साधु नहीं मिलिया, संत नहीं मिलिया, ज्यूं कस्तूराबाई ने भी नहीं मिलिया। जणे एक दिन उदयगिरि जी रो और कस्तूराबाई रो मिलणो रेगो। जणे महाराज सुखचैन जी महाराज आपरी भगत मार्ग में आगे बतावे। किस्तूरा बीराणी विक्रमपुर, साचा संत नहीं सूझे। पूजे भेख और सठ दर्शन, फिर फिर कारज बूझे। जो जेड़ा साधु आवता, वेने कहता, भाई, म्हारे कोई संत मिल जाए। जणे उदयगिरि जी रो किस्तूराबाई रो मिलणो रियो, जणे उदयगिरि जी किस्तूराबाई का भाव देख्या के तो पूरा भगत है, एड़ा संत नहीं मिलिया कोई, केवली भगवंत नहीं मिलिया है। कयो उदयगिर सुण किस्तूरा, संगत साध की कीजे। रैण नगर जाय दरियासा, वहाँ को शरणो लीजे। ओ किस्तूराबाई, घूमणा भटकणो की नहीं। संगत साध की कीजे, संतां री सत्संगत करो। रैण नगर नाम दरियासा, वहाँ जाय शरणो लीजे। रैण पधारो, दरिया दाता रो शरणो लेवो, उणसूं कारज होए। पूजा भेख हुए कहो काई, सतगुरु तोय बताऊं। सतगुरु बताऊं थाने, भेख पूजनो कहीं रे। जासूं मिल्या परम पद पहुँते, वे जन तोय मिलाऊं। वेणा शरणा में जाणो, जीव रो कारज जावे, ऐसा दरियाव दाता है, वेणा शरणा में चालो। भाव बड़ा भारी हा किस्तूराबाई रा, और भाव बड़ा भारी हा उदयगिरि जी रा भी। सब भाव रो खेल है। नफो भाव में होवे, नफो जो रहे नी भक्ति रे मांय, वो भाव में रहे। और भाव प्रगट रहे सत्संगत सूं और महाराज की कृपा सूं। तो भाव हा, पूर्व री कोई पुनवानी पोते ही महाराज भाव री बात बताई है, जिने भाव तगड़ा रहे नी, उन्हें राम जी कृपा करे, उन्हें राम जी कदी कोई चीज रो टोटो नहीं राखे, वो आदमी कदी दुख नहीं पावे। महाराज एक दृष्टांत दियो है कि एक धन्ना सेठ हो, धन्ना जाट हो, धन्नो जी जाट हा, वेणा बहुत तगड़ा था। और बचपन में ही वे है, कोई संत आवता, वेण संतां रे सत्संग में जाता था। कटे ही जाओ, कटे भी सत्संग रहती, वे निमंत्रण रो इंतजार नहीं करता। धन्ना जी जाट के आज जेतारण में सत्संग चालो, आज पाली सत्संग चालो, आज ब्यावर चालो, आगती पागती कटे सत्संग रहती, कोई संतां रे रहती जाता और भजन करता। अब भाव इतना तगड़ा, काम घणो की करता नहीं, खेती करता। घर वाला ब्याव कर दियो धन्ना जी रो, ब्याव कर दियो। घरवाली आयगी आकरा स्वभाव री। अबे धन्ना जी तो आधी बार सत्संगत में रहे और घरवाली ने सत्संगत सहन वेवे नहीं। वा केवे भाई, यूं सत्संगत में जाओ जणे कमाओ कीकर? हाँ, वा केवे खाओ। वा डेली धन्ना जी हूँ लड़ती घरवाली। और धन्ना जी सत्संगत नहीं छूटे। तो छिप छिप के सत्संगत में जावता। घर में कहता काम आता, जब आधी बार काम करता और कम समय में काम पूरो कर और सत्संगत में जाता था। जणे चौमासो आयो, चातुर्मास आयो, घरवाली कियो भाई अबे चौमासो आयो, गांव में है खेत आप आप रा बाय दिया है, थे रोज सत्संग में जाओ परा, अपणो खेत हाल बाकी है। आ लेवो जवार और अपणी जवार तो बाय दो, बाकी तो रुत गी है। जणे कियो ठीक है भाई, घरवाली रा आदेश है, जवार तो बाय दां। जणे वे धन्ना जी जाट घरूं जवार ले और पावणा वास्ते खेत जावता और रास्ता में संत मिल्या। कियो धन्ना जी राम राम सा। कियो संतां राम राम सा। के भाई आप इण गांव रे जो संत पूछियो, के आवा के कोई एड़ो भलो आदमी बताओ नी, जिणरा घरे जाय मैं भोजन कर लां। अब धन्ना जी के इणूं बढ़िया कई मौको के आपरे भोजन करनो, बाबजी मैं हूँ, मारूं बढ़िया भलो कुण है? मैं बाबजी मारे रुत जड़ी है, मैं जिमाय लूँ, आप मारे घरे तो मत हालो, मारे खेत हालो। के घरे कई तो बाबजी घरे तो थोड़ी तकलीफ है, धूप भी थोड़ी तेज है। आप तो मारे खेत हालो, मारे लारे आओ। जरा धन्ना जी संतां ने मंडवी में लेगा खेत। और वा जवार जको बावने लाया, वा बढ़िया ऊर दी पाणी में। और वे कई बाकड़िया कई बणाओ, मोगरिया कई बणे जवार री। हाँ, वे बणाई दी। और जको बळदां ने देवण वास्ते गुड़ हो, उणने कर दियो बढ़िया मीठो और संतां ने लगाई दियो भोग। और संत तृप्त रहन जीमगा। वाह, अब केड़ी जवार बावण कई लो हाजर में संतां जिमाय दी। अब कियो घरवाली कई कही जाए के देखी लागी। घरवाली तो आई जल्दी ही चले गए। हाँ। भाई है जी ना खाया माननी है। तो क्यों ना मतलब संसार अधिष्ठान है। कांटा काया री संतां जिमाय दिया। अब संत बड़ा दयालु है, संतां बहुत दयालु। कियो भाई धन्ना जी, अब खेत में बावो के? के बाबजी ज्यूं आपरी आज्ञा रही ज्यूं करां। जद संतां रे वो कमंडलां में कद्दू रा बीज हा, तूंबा रा बीज हा। के यूं करो, तूंबा बाय दो बीज रो। के वाह बाबजी, आपरी आज्ञा रही तो तूंबा बाय दो। जवार नी री, तूंबा ही रिया। और नहीं है। भाव री बात है, देखो, अपणा कने रेवे तो आपां संतां ने नी जिमावां। कह दियो संत जिमावता छाती फाटे। तो और वणा कने कीं नी हो जो कोई संतां ने, आज आपां बावने कोई बीज लावां, घर में अपणे कीं नी है, वो ही खुट जाता, तो कड़ी है। लेकिन वे नी देखे, संतां ने जिमावे। तो बीज बाई दिया, घर आयगा धन्ना जी, संत भी चल्या गया। घरवाली कियो बाई दियो खेत? के बाई दियो भाई। और कियो रहणो जो नहीं, राम जी महाराज ने अरदास की, ओ बाबा जी महाराज, आपरी मर्जी रही। वही करां, और नहीं करां, अपणा हाथ री बात नी है, पछे आपां महाराज ने अरदास करां। आदमी इंसान ने कह दिया करे, जीते उणी हाथ री बात है, जीते तो वो खूब दौड़ी, पूरी होशियारी करी, और हारी जण के वो महाराज कह जाओ तो काम नहीं। पहली तो हूँपदा नी तो कीं नी रहे, पण आपां लास्ट में थोड़ी खींचड़ी हो दी जा, अरे ना, अब आपे ना हो करता। पूरो काम बिगड़ा जणा आपां पैसा का नाम पैसा कह जाओ तो काम। पहले भी कहा, क्यों इंसान की फितरत है, होशियारी लागे। अब ये बरसात रहेगी, आगती पाकती सबरे फसलां उगी और धन्ना जी रा खेत में बेल उगी तूंबा री। और लुगाई रा बात ठीक है। धन्ना जी तो घरे किया कोनी तूंबा बाया। लुगायां जाय घर वाले ने कह दियो के म्हाणे तो इणां रा चवाल थे कई बायो। के मैं कई बायो, मैं जवार ही बाई। के जण जवार बाई जण देख तो जाय ने हो गया। क्यों बोला? और धन्नो जी बड़े भी कमाल कर दिया। हाँ, डोकरो पुष्पाती है, जो बड़े भी संसार चक्कर में पड़ने लगे। जणे वा डोकरी धन्ना जी घराळी देखो नहीं। देख के तुम्बा ही तुम्बा उगड़ा है। अबे कैसे करे? बी तो जवार अन तुम्बा की रूंगा। डोकरी गुस्सा हूं आती लागे। और धन्ना जी गया परा सत्संगत में। गांव में कोई सत्संगत ही, उठे गया परा। और आती लाल रही। और गुस्सा लगी, है कदा हो? हैरान आए भी ना आदमी। अब वो एक तुम्बो तोड़ियो और हाथे लेगी लुगाई। माथे पटको ले जा। के आज है कि धन्ना जी माथे फोड़ दो तुम्बो। इन्हों के माथे फोड़ा तुम्बा ने, तब तुम्बा भाई दिया। हाँ। इन्हों तो आज मार ही छुटा, रोज रोज गिरे ही मिट जाए। अबे धन्ना जी ठा तो गांव में सत्संगत कठे रहे, एक आधी जगह रहती। अबे सत्संगत रहती ने यूं बैठा और अठूं घरवाली प्रवेश की, धन्ना जी अठूं बैठा, नजर पड़ गई। डोकरी आएगी। क्या डोकरी आज तो मार खा गई। मुंडो देख के आज तो रातो लाल जीड़ो। अबे अठूं आया ने कहना प्रणाम करो, तू तुम्बो फेंक दीधो है धन्ना जी रे माथे। जो धन्ना जी थोड़ा आगे हुआ ने तुम्बो दीवार लागो। और हीरा हीरा बिखर गया। तुम्बा में 20 हीरा, हीरा हीरा। भगवंता ने धन्य हो, धन्य। क्या घरवाली री आंख खुली, ओ हीरा, ये तो हीरा वाला तुम्बा है। ठीक है। वाह रे म्हारा धन्ना, वाह रे म्हारा धन्ना। आचो मिलियो, धिन है थारा सतगुरु जी महाराज ने, धिन है थारा। दो दिन। के तू अठे ही बैठो, जो मैं अबे खेत जाऊंगा, मैं है तुम्बा तोड़ लूंगा। जणा धन्ना जी कियो, भाई, अबे तू अठे सत्संगत, भाई, सत्संगत कर ले, अबे लारे तुम्बा ही दे, आपणे कोई घणो, एक ही घणो दे। पण लुगायां रो जीव हारे नी रहे। और धन्ना जी संतोष पर्वत गया। तो वण धन्ना जी रे वह हीरा है, बीज जगह तुम्बा रे मांय हीरा रहेगा और वण संपन्नता आएगी और वण लुगाई ने विश्वास आएगो कि सतगुरु जी महाराज री कृपा हूं वो सब संभव रियो। पछे वे दो दिन सत्संगत में जाएगा। तो वो सब कीकर रियो? भाव सूं रियो। सत्संगत से प्राप्त। सत्संगत नहीं छोड़ता, संतां रा दर्शन नहीं छोड़ता, संतां री सेवा नहीं छोड़ता, भक्ति नहीं छोड़ता। तो जिणां भाव तगड़ा रहे, उणां कोई रगड़ा नहीं रहे। भाव बिगड़ा तो रगड़ा ही रगड़ा। और भाव कीकर आए? संगत बिना भाव नहीं, भाव बिना नहीं प्रीत, प्रीत बिना सुखराम के नहीं भजन के गीत। संतन की सतसंगत अमर झड़ी है। सतसंगत अमर झड़ी है, जिनको लाभ मिलो सतसंग में, जिनको लाभ मिलो सतसंग में, उनको खबर पड़ी है, सतसंगत अमर झड़ी है, सतसंगत अमर झड़ी है। आ सत्संगत आ अमर झड़ी है। जको इणो लाभ लियो वो ही जाणे। लेणो बंद है इणो तो। ज्यों बारिश में जावां ने भीग जावां ऑटोमेटिक, तो सत्संगत में आया ने अमृत वर्षा में भीग जावां। बारिश में आपां जावां और कोई के मैं भीगणी नी चाहूँ और उणां कने कोई बरसात रोकणो साधन नी है तो उणने भीगणो पड़े। तो जो सत्संगत रूपी राम जाल में बैठो है, उने वो रंग लागी, वो लेणो उने बंद हुई। वो के म्हारे लेणो नी बंदनो, तो उनो काम नी, वो सत्संगत रो प्राण। तो अठीने उदयवीर जी कस्तूराबाई आपस में मिलिया। उदयवीर जी कियो, हो कस्तूराबाई, दरियाव दाता ने आप सतगुरु जी महाराज करो, वेणो जीव रो कारज रही, आप रहण पधारो। जणे दोनों भाई बहन उदयवीर जी और कस्तूराबाई रहण आया। रहण आए, दरियाव जी महाराज दर्शन करिया। जणे दरियाव जी महाराज कांई फरमायो, रहण आय आज्ञा उण लीनी, केवल भगत दृढ़ारी। सास उसास राम मुख फेरो, हिल मिल बे नर भारी। दरियाव दाता कस्तूराबाई दर्शन करिया, सतगुरु धारण करिया और कियो आप दोनों भाई बहन घरे जाओ और भजन करजो, सास और उसास और आ ईज भक्ति है, इणो ही जीव रो कारज रही। दोनों भाई बहन सतगुरु जी दरियाव जी महाराज ने सतगुरु धारण कर लिया और घरे आया। भजन करत सब ही भव भागा, लगी नाम सूं ताली। साधां का दर्शन कब होसी, पड़ी देश पंचकाली। अबे भजन करंता करंता वो समय रेगो, अठीने मारवाड़ में काल पड़गो। दोनों भाई बहना ने आतुरता लागी, बहुत दर्शन करिया ने बहुत समय रेगो। पहले इतना साधन भी नी हा, 250-300 साल पहली कांई साधन था, तो मारवाड़ हूँ किने बीकानेर हूँ रहण जाणो रहतो, या मारवाड़ हूँ रहण जाणो रहतो, तो बळद गाड़ियां ही या ऊंट गाड़ियां ही या ऊंट हा, ही जा। और अठीने काल पड़गो, लूट मार बढ़गी, कोई एकलो आदमी रहे तो उने लूट लेता बटपाड़ा, और बड़ो मुश्किल हो। अठीने उदयराम जी रे मन में एक संतां रा दर्शन करया दरियाव दाता रा, बहुत समय रेगो। उदयराम के आतुर लागो, गुरु दर्शन की प्यासा। कहो सभा में रहण जासां, हिरदे प्रेम हुलासा। कि अब रहण आला दर्शन करने। कस्तूराबाई आगे कियो। जणे कस्तूराबाई केवे, जब बोली कस्तूरा बाई, मैं तेरे संग जाऊं, दर्शन बिना बहुत दिन बीता, हो अवसर कब पाऊं। हो देख जी, मैं आपरा साथ चालूं, कस्तूराबाई कहे। मने दरियाव दाता रा दर्शन करने में बहुत समय रेगो। आप जेड़ा भाई रो साथ है, एड़ो अवसर म्हारा वास्ते कद होई, मैं भी चालूं। जण उदयवीर जी केवे, बरती बात भगत ओ खोटो, कांई किसा ने तोने, काल जाल बटपाड़ा खोसे, साध के कांई मोने। हो कस्तूराबाई, समय फोरो है, लूट मार है, काल पड़ियोड़ो है, आप औरत जात हो, म्हारा साथे चालो, काले रास्ता में कोई ऊंच नीच बात रही, लुटेरा लूट लियो, तो मैं सतगुरु जी महाराज ने कांई जवाब देऊं? जणे कस्तूराबाई ने दरियाव जी महाराज आपरे गुरां रो बहुत विश्वास हो। जन दरियाव सदा संग मेरे, तुम मत जाणो दूरा। करसी सहाय संक मत आणो, सिर पर सतगुरु पूरा। हो देखिए जी, दरियाव दाता अपना साथ है, थे दूर मत जाणो के। थे ओ मत जाणो कि आपणे रेण आगो है, दरियाव दाता 24 घंटा आपणा साथे है। कोई तकलीफ आए तो वे सहाय करी, सतगुरु जी महाराज आपणा। बर जो मति रहूं मैं नाहीं, दरसण की मन माही। कहो उदयगिर बात भलेरी, सैन करो घर जाई। मैं राज नहीं रहूं, मैं चालूं, जिन कस्तूराबाई। जणे उदयगिर जी कियो भाई, चलो आराम करो घरे जाए, सुबह साथे चाल। कस्तूराबाई ने पोटो पाटो करने घरे भेज दिया और उदयगिर जी रात रा एकला ही निकला। हाथे एक भाई ले लियो, एक ऊँट ले लियो और घरों रवाना व्हेगा कि एकला ही चालां, कस्तूराबाई है, नारी जाति है, हाथे लेवां, काळ पड़ियोड़ो है, काले कीं व्हेगी, महाराज ओळबो दे दे। यूं मन में विचार कर गयो अकेलो जात न जाण्यो, कोई भायो संग लीनो। ऊँट जे कायर उतर्यो खोटे, बट पाड़ा छल कीनो। एक भाई हाथे ले लियो, नी तो उन्होंने कोई नाम बूझियो, नी कोई जाति बूझी, और ऐंदो आदमी ले लियो, वो हाथे धोखो कर दियो। उदयगिर जी रात में निकल गया कि सुबह रेण पूग जावां। वो धोखो कांई कर दियो, बारो तड़े नगाणा गेरो, मुलक लुटेरा लूटे, दुर्लभ समो मिले बक नाहीं, भांज चुकाय न छूटे। अबे लुटेरा घेर लियो उदयगिर जी ने। और वो भायो वो धोखो कर दियो और लुटेरा मारण ने आया उदयगिर ने, कियो पहला तो इन्हें मारो और पछे लूटो। एक बार है नी भाई, थारे कने है जको दे दे, वो तो सिस्टम होई कोनी। पहले तो मारता, पछे जेबां हमारता, लादे तो ठीक, नहीं तो वो तो गियो तो गियो। जणे लुटेरा रो इज कायदो है। अबे लूट मार रही है, आपां सुणां समाचार डेली। तो ऊठ अचानक मारण धायो, बात बणी अब भारी। अब वे लुटेरा तलवार ले उदयगिर जी ने मारण ढूका और उदयगिर जी अरदास करी। हो दरियाव आपके दर्शन दाता, आगत हमारी होसी, ग्राह्य गयो गजराज पुकार्यो, तार लियो छिन माही, वागत आज हमारी स्वामी, हरि गुरु दूरा नाहीं। हो दरियाव दाता, आपरे दर्शन दाता आगत हमारी होई। मैं आपरे दर्शन आ रही हूँ और म्हारी ऐसी गति हो रही है। आप समुद्र में गजराज ने उबार लियो, वा ई गति आज म्हारी, म्हारे सहाय करो। जणे सुणी पुकार प्रगटिया पल में, सतगुरु सायब नेड़ा, रूपिया पावरिया कर ऊंचा, आंखां भयो अंधेरा। और सतगुरु दरियाव जी महाराज उठे प्रगट व्हेगा और चोरां रा पांव उठे रुकगा, ज्यूं वार करना हाथ आवा यूं ही रेगा और आंखां आगे अंधेरो आयो, आंधा रेगा चोर। और उदयगिर जी रक्षा करी और उदयगिर जी उठूं आया कठे, रेण। लुटेरां ऊं दरियाव दाता प्रगट होई उठे अरदास करी जणे और रक्षा करी। और उदयगिर जी सुबह आया रेण। अठीने कस्तूरबाई बाट जोवता ही हुआ कि सुबह कणे रेवे, कणे रेण जावां। ज्यूं ही सूरज उगियो और कस्तूरबाई तो उदयगिर जी घरे आयगा। रात रा कियो भाई सुबह चालां। तो घर आए पूछियो, भोर भयो किस्तूरा पूछे, कहाँ उदयगिर भाई? वे तो गया गुरां के दर्शन, पड़ी धरण मुरझाई। उदयगिरि जी तो रात रा गया परा महाराज दर्शन करने रहण। आप अबे आया हो, मोड़ो रेवो किस्तूरा बाई। इतनी बात सुणी और किस्तूरा बाई तो उठे मुरझाए घायल ने हेठा पड़गा। और महाराज ने करुणा करे। हो दरियाव आपके दर्शन, अबे किसी विध पाऊं। मैं अनाथ अबला बल नाहीं, किण साथे होई आऊं। हो दरियाव दाता, अबे मैं आपरा दर्शन कीकर करूं? मैं अनाथ अबला, अबे मैं किणा साथे रहण आऊं? और बिरा आयगी किस्तूरा बाई ने, और बिरा ऐसी आई कि आंख्यां मूं आंसू रुके ही नहीं। गद गद रोम नैण जल बरसे, रुदन करे हर रोवे। दर्शन बिना दुखी जीव मेरो, उठ उठ पंथ जोवे। और आंखां मूं आंसू रुक ही नहीं रिया है, रुदन कर रिया है, रो रिया है, जैसे कोई चीज खोई रहे ज्यूं। और महाराज ने करुणा करे और उठ उठ रस्ता में भाळ करे, कठूं म्हारा दरियाव दाता आवे या एड़ो कोई हाथ आवे मैं जाऊं। अठे दरियाव दाता वाली किस्तूरा बाई री आ रुदन पुकार सुण ली। और आतुर सुणी पधार्या भी, बिरद प्रगटो कीनो, अपनी दास जाण कर दर्शन, किस्तूरा को दीनो। भगवंता ने धन्य हो, धन्य। और दरियाव दाता उठे प्रगट when Kastura बाई ने दर्शन दिया। रात रा तो रक्षा करी उदयगिरि री और किस्तूरा बाई पुकार करी, दरियाव दाता रहणो प्रगट रही और हाकासर गांव रे मांय आईने किस्तूरा बाई ने साष्टांग दर्शन दिया। अबे किस्तूरा बाई देखो दरियाव दाता पधारिया है, प्रगट होया है। अपनी दास जाण कर दर्शन, किस्तूरा को दीनो। चरणां लगी करी परिक्रमा, बात विगत की सारी। परिक्रमा करी, चरणां पड़िया किस्तूरा बाई दरियाव दाता रे, सारी बात बताई दरियाव दाता ने, और दरियाव दाता अंतर ध्यान लेगा, वापस उठूं परा गया। अंतर ध्यान हुआ मुख आगे, भयो अचंभो भारी। अबे उदयगिरि अठीनूं किस्तूरा बाई पाछा घरे आया, आपरे गांव आया। और पाछा अबे भाई बहन मिलिया उदयगिरि किस्तूरा बाई। अबे दोनों ही आप आपरी बीतड़ी बतावे। अबे उदयगिर रहण आयो, सादा गिरा उचारी। किस्तूरा को दर्शन दीनो, कीनी रक्षा तुम्हारी। आय हाकासर कयो उदयगिर, जन दरियाव उबार्या। किस्तूरा के सुणो हमारी, या महाराज पधार्या। सुणो सकल सभा में साधा, राम राम फरमाया। सब कोई कहे दिया मोय दर्शन, के म्हारी रक्षा करी, कस्तूराबाई के म्हारा घर आया, और दरियावदाता सभा में विराज है, क्यों भई दरियावदाता तो म्हाणा सभा में म्हाणा हाथे हाथे है। हर भगता हरहि प्रतिपाल हो, गुरु भगता गुरु तारे। हर गुरु दोय एक कर मानो, मत कोई जाणो न्यारे। हरि और गुरुदेव एक ही है, एने न्यारा मत जाणो। तो महाराज फरमावे, सतगुरु सायब दोय मिल धार्यो एक शरीर। पड़ दो दे प्रभु बोलिया, खोली निमरत सीर। निराकार होता हरि, तो क्यों धरियो आकार। जीवां कूं भरमोधवे, के मेटण को भार। सुखसार जी महाराज फरमावे कि निराकार है, दरियावदाता निराकार है, अवतारी संत आवे तो वे जगत में क्यों आया? जीवां ने तारण मार्ग आया और धरती रे माथूं भार मिटावण आया। संत जो आवे, जीवां ने तारण आवे। जण महाराज फरमावे, वे ही गुरु वे ही हरि, वे ही संत अवतार। लीला भगत विलास कूं नाम धराया चार। वे तो गुरु है, वे ही हरि है, वे ही संत है, वे ही अवतार है। दरियावदाता रा इतना नाम है, संतां रा इतना नाम है। तो महाराज फरमा रिया है, संत जिण माथे मेहर कर देवे, उणरो बेड़ो पार है। पुनवानी अपणी पोते रेवे नी, पुनवानी कीकर जागे? के तो आपां खूब संतां री सेवा करां, संतां रा शरणां में रेवां, संतां रे प्रति भाव राखां, सत्संगत करां, महाराज री भक्ति करां और महाराज रा ज्ञान रा मर्यादा में रेवां, तो संतां ने मालूम रहे इण जीव ने उन्हें तारणो है। तो संतां रा कने हजार तरीका है तारण रा, हजारों तरीका, कीकर ही तार ले। संतां ने जीव ने केड़ो ही रेवे, उणरो गुण अवगुण नहीं देखे संत। सुखसार जी महाराज भगत मार्ग में लाया, अजामिल पंडित हो, बड़ो पापी हो, शराब पीवतो, मांस मट्ठी खावतो, घर री लुगाई रो त्याग करने वेश्या रे घरे रहतो, और जो जो पाप नहीं करिया वो अजामिल करतो। तो अजामिल रा गांव में चार संत आया, चार संत आया। महाराज सुखसार जी महाराज दृष्टांत दे, भाई संतां ने तारणो रे जिणरो कई नाम। अजामिल जैसो पापी हो नहीं तार दियो। महाराज फरमायो, चार संत आया, संतां रो कई नेम हो, कोई ब्राह्मण घरे भोजन करता, बाकी किणा घरे भोजन करता कोनी। संत गांव में घुस्या जणे गांव में पहली कई है, गांव में दो चार मंडली बैठी रहती, मस्करी करता। संत बूझियो भाई, छोरा ने बूझियो उठे कि भाई कोई ब्राह्मण घर गांव में है कई, जठे म्हाने भोजन करनो है। जणे वे छोरा लेन संतों मजाक कर ली कि महाराज आप तो अजामिल रा घरे पधारो, उण जेड़ो बामण म्हारे गांव में कोनी। वो सबसे उत्तम है, श्रेष्ठ है, वो सर्वश्रेष्ठ है वो। उठे पधारो आप। संत जठे पतो बतायो, घरे गया पर दरवाजो खटखटायो। अजामिल री पत्नी बाहर आया, देख्यो संत आया, प्रणाम किया। कि अजामेल जी रे घर ओ ईज है? पंडित रो के हाँ महाराज, ओ ईज है। के म्हाने गांव में कियो अजामेल जी रे घरे पधारो, म्हाने भोजन करनो है। जणे के पधारो, संत आया है, घरे पधारो, भोजन करा। जणे संतां ने प्रवेश करो। अठीनूं अजामेल आयो नशा में धुत रियोड़ा। संतां ने देखिया और लुगाई माथे क्रोधित वेगा कि मैं तो उठे गयो, थूं ए घर में किने घाल दिया? कियो देखो, यूं मत बोलो, संत है, आपणा घरे पधारिया है, भोजन करनो, प्रसाद करनो है, आप भोजन प्रसाद री व्यवस्था करो। तो अजामेल रे पुनवाली कोई बाकी ही, सामान झलाई संतां रे भोजन रो और उठूं चल्या गया। और अबे संतां रे प्रसाद बणायो अजामेल जी री घरवाली। संत प्रसाद जीमियो और संत कियो भाई अबे शाम बड़ी सत्संगत करां थोड़ी देर। गांव में कोई रहे भगत कह दे कि भाई म्हारे घर संत आया है, सत्संगत हुई। जण अजामेल जी पत्नी गांव में कियो भाई आज म्हारा घर सत्संगत है, आईजो है। जण भी हैंग अचंभो करियो, अजामेल जी घर संत आया तो सत्संगत करी। संत सत्संगत की टाइम कोई गांव में का खड़ो रियो, ओ महाराज, बाकी सब तो ठीक है, अठे गांव में 200 बामणां रा घर, थाने ओ ईज घर मिलियो भी? कियो भाई कई रियो? के ओ तो अजामेल जी एड़ो है, मांस मच्छी खावे ने गिनका रे घरे रेवे, इण जेड़ो पापी तो म्हारा गांव में कोई कोनी। और थे अठे भोजन करियो, काई केवां मैं थाने। जण संत कियो भाई म्हारा हाथे कोई मस्करी कर दी। अबे कई करां? जण संतां में एक संतां कियो म्हारो तो धर्म भ्रष्ट हो, मैं तो अबे मरूं। म्हारो धर्म भ्रष्ट हो। 40 साल में उत्तम ब्राह्मण रा अठे भोजन करतो और अजामेल जैसा पापी रा घरे भोजन करियो, म्हारो तो धर्म टूट गो, नेम टूट गो। म्हारे तो अबे मरणा सिवाय कोई चारो ही कोनी, मैं तो मरूं। दूजोड़ो कियो, मैं तो अबे उल्टी करूं, ओ अन्न खाए जो है बाहर खा, आंगलियां घाल उल्टी करूं। कैसी करेगा? तीजोड़ा संत कियो, देखो, इण जीव ने कीकर तारां वो विचार करो। आपां संत हां, संत जीव उदारण वास्ते आवे, जीव तारण ने आवे। यो मरणो पेट फाड़णो की नी रहे, इण जीव रो भलो कीकर करां? जण कियो भाई उदयगिरी जी उणाने अजामेल जी पत्नी के भाई थाने बाल बच्चा किता? है? म्हारो पति म्हारो त्याग कर दियो, म्हारा साथ नी रहे। जण कियो बेटा प्रसाद दी के बेटा थारे बालक रही, उणरो नाम राम नारायण राख। वो आशीर्वाद दे और संत चल्या गया। और समय आयो, अजामेल जी रे घरे बालक रियो, उणरो नाम संतां रा आदेश अनुसार राम नारायण राख्यो। और अठीने अजामेल जी री अवस्था आयगी। अजामेल जी उणने रामो ही कहता, और अजामेल जी ने अबे जम लेवण आया। प्रेस्ता तो कीकर आवे अजामेल जी ने? जम आया। और जम आए, अजामेल जी ने जम देखिया अजामेल जी जमां ने, और कियो, अरे रामा बचा रे, अरे रामा बचा रे, अरे रामा बचा रे। तीन बार पुकार करी और अपनो राम जी रे घरां प्रेस्ता प्रगट वेगा। और जमां ने ठोकिया वे प्रेस्ता और अजामेल जी ने आपरा हाथे लेगा। अबे जम जाय परा और जमपुरी में हड़ताल कर दी कि म्हां तो एड़ा पापी ने लेवण ने गया, म्हाने हामा जूत पड़िया, म्हां तो काम नी करां। जण धर्मराज आया, भाई काई रियो काई है, काम कीकर नी करो? के महाराज, म्हां तो एक पापी ने लेवण गया ने हामा म्हाने जूत पड़िया है, म्हां काम करां कीकर? पापी ने लेवण नी आ हालत है, कीकर करां मैं? जण कियो भाई चित्रगुप्त ने बुलाओ, इणरो खातो देखो अजामेल रो। खातो देख के महाराज, इण जेड़ो पापी तो कोनी, लेकिन अंत समय में वो तीन बार राम राम पुकारिया, मैं इणरो खातो डोढो कर दियो। क्या बात है कि राजा की बात है। तो अंत गति सो सदगति। तो महाराज फरमावे, अजामिल जी रक्षा करी और अंत समय रे मांय राम पुकारियो, तो अजामिल जी रो भी कारज रियो, चाहे वे कितना भी पापी हो। तो संतां ने तारणो रेवे नी, तो वे कीकर ही तार ले। पुनवानी किणी पोते रेवे, तो अपने हमेशा महाराज ने आ ई अरदास करनी, ओ महाराज, आप शरणां में राखो, सब गुनाह म्हारा माफ करता रहो। सुणजो हरज म्हारी ओ प्रभु जी, सुणजो हरज म्हारी, चेतन खून गुनाह सब बखसो, राखो शरण तुम्हारी, राम राखो शरण तुम्हारी, सुणजो हरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो हरज हमारी। ओ महाराज, म्हारा जितना भी गुनाह है, आप माफ करो। एक ही अरदास है, राखो शरण तुम्हारी। आपरा शरणां में राखो। आपरा शरणों रे। बच्चो अगर माँ री गोद में है, तो माँ उण बच्चा रे एड़ी नी आवण दे, जब तक माँ रो बस चले। तो आपां सतगुरु जी महाराज शरणां में रेवां, तो सतगुरु जी महाराज आपणो बाल ही बांको नी होण दे। तो महाराज फरमावे, सुखशान जी महाराज, के मधु सेठ दरियासा तार्यो, दादू तारी जाज, राम लक्ष्मण सेना तारी, बाध समुद्र पर पार। मधु सेठ दिल्ली रे मांय, जमुना रे मांय डूबतो, दरियाव जी महाराज रैण में बिराजिया और मधु सेठ याद करया, पुकार करी और दरियाव दाता उन्हें उबार लियो। दरियाव दाता री जब बांरी पोसा भींजी जण के, ओ महाराज कांई रियो, जब वो गिलो कीकर रियो, भाई मधु सेठ जमुना रे मांय डूबतो, उन्हें तारियो। दादू साहब जाज तारी, राम लक्ष्मण सेना तारी। राम लक्ष्मण री सेना है, राम नाम रा पत्थर लिख और समुद्र में परमात्मा रे हुक्म सूं लिख रखिया, तो उण माथे पुल बण गयो। पी पेचन वो जलत बुझायो, पिंडो जलत कबीर। गज डूबत हरि आप उबार्यो, कृष्ण बंधायो चीर। किस्तूरा उदे राम जी, सतगुरु जन दरियाव। जा जा मैं चंगा करूं, दीजो मोक्ष प्रसाद। जणे सुखशान जी महाराज फरमावे ने आपां सब महाराज ने अरदास करां, भाव भगत मोय दीजियो, कीजो शब्द प्रकाश, सुख सारण तूं राखजो, दरियासा को दास। केवली भगवंता ने धन्य हो धन्य। नवधा भगत विष्णु की, विष्णु लोक तूं जाय, यांरा तो गुरु वेद ही, साधन क्रिया माय। केवल भगति ब्रह्म की, मिले परम पद माय। सुख सारण संत जाणसी, वेदां कूं गम नाय। गुरु गादी गुरु परम पद, गुरु ही राम सहाय। गुरु सन्मुख वा परगटे, गुरु प्रेम सतगुरु री कृपा रहे, सतगुरु जी महाराज री कृपा रहे, तो महाराज हमारे काल टल जावे के। और सतगुरु जी महाराज री कृपा नहीं रहे, तो महाराज हमारे उन जीव ने कोई नहीं बचा सके। इति पिसोरा बाई की पर्ची संपूर्ण। राम सेवा में राम राम सा राम। लो, राम।